से बोलिए शंकर भगवान की जय। नीलम दीदी हरिंदर भैया की जय हो। पार्वती मैया की जय। और बताई बहिना सब है, दीदी सब है, ऐसन नारी के नाम हंसवा दिल दिया। बताई मुंह से तो सोनम कहे के मन नहीं करत कि ऐसन सोनामुआ कांड कैले बिया। पूनम दीदी पूरा अत्याचार कैले बिया। अब तो बेटे बचावे के पड़ी। जब तोरा ना खुश रहले शादी से तो शादी ना करते, पहले ही मना कर देते, चाहे मंडप से उठ के चल जाते। मेहरारू के नाम पे धिक्कार बा, धिक्कार बा। लेकिन हम ये भोले बाबा से सवाल करें, पूछें कि ऐसन लोग के सजा जरूर होखे के चाहिए। का सजा होखे के चाहिए? फांसी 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 होखे के चाहिए। फांसी होके के चाहिए। जब लड़का गलती करी तो फांसी होई, तो लड़की भी गलती करी तो फांसी होई। फांसी होके के चाहिए। भोले बाबा से हम कहें, दूसरा से ना कहें। भोले बाबा ही हमके बतावस कि अरे झूठो मुठो के शादी कैलस, अरे कैलस बदमाशी भोले बाबा हो, शिव गुरु हो, आ कहिया होई सोनमवा के फांसी भोले बाबा हो, कहिया होई सोनमवा के फांसी भोले बाबा हो, कहिया होई सोनमवा के फांसी। अरे झूठो मुठो के शादी कैलस बदमाशी भोले बाबा हो, झूठो मुठो के शादी कैलस बदमाशी भोले बाबा हो, आ शिव गुरु हो, आ कहिया होई सोनमवा के फांसी भोले बाबा हो, कहिया होई सोनमवा के फांसी भोले बाबा हो, कहिया होई सोनमवा के फांसी। हे भोले बाबा अपन नाक भेजी आ ओकरा के रसली काट ली ओकरो के, ताकि उहो मर जाओ। आ कहे के बा कैसे? सातों वचन के सातों फेरा भूलैलस, फेरा भूलैलस हो, फेरा भूलैलस। करी के बहाना हनीमून पर ले गइलस, हनीमून पर ले गइलस, हनीमून पर ले गइलस। सातों फेरा के सातों वचन भूलैलस, करी के बहाना हनीमून पर ले गइलस। बिहार जाई पिया कसाई, होखे के चाही तलाशी भोले बाबा हो, आ शिव गुरु हो, कहिया होई नगिनिया के फांसी भोले बाबा हो, कहिया होई डाइनिया के फांसी भोले बाबा हो, कहिया होई डाइनिया के फांसी। आ सुन ली, इतने पर हम ना माने, एकर तलाशी बढ़िया से होखे के चाहिए। एकदम होके के चाहिए। अगर ओकरा में गलती होखे तो ओकर सजा जरूर दी। जरूर से जरूर। बताई मिठू के शादी होखे वाला बा, रवि सर के शादी होखे वाला बा, राजेश जी के शादी होखे वाला बा, आ रोहित के तो लागिए गई बा शादी। जय हो आ बस। कौनो खतरा होई तो का होई ये भोले बाबा। एकर रउआ तनी न्याय करी। खबर कर लेवे के बा, न्याय करे के बा। प्यार के चक्कर में, यार के चक्कर में आई पति के मरवा दे तारी से। जय हुआ कहे के बा कैसे? कैसे? पियावा के चक्कर में पियावा के मरली, पियावा के मरली हो, पियावा के मरली। बस ही से पहले अपन घरवा उजरली, घरवा उजरली हो, घरवा उजरली। हो यारवा के चक्कर
ऐसन ऐसन कितना केस जाके हाँ। आ कोर्टे में रह जाला। अगर राउर कोर्ट में अगर ई केस जाई तो जल्दी एकर निर्णय हो जाई। न्याय तो हे करी। भोले बाबा रउए न्याय करे के बा। हाँ। आ ए कांड के एह केस के रउरे वकील बनी, रउरे जज बनी। अब की बार फांसी करा दी। कैसे कि भोले बाबा हो आ कहिया होई सोनमवा के फांसी। भोले